बाबूजी नीलम का हम सगरो पता लगा लेंगे, बाकी नीलम के कहीं ना पता चलल बाबूजी। हमारा कुछ नहीं के बियाह तू का कहता है, सच सच बताओ नीलम कहाँ भी है? बाबूजी उनकर हम डेरा में सगरो पता लगैनी, बाकी उनकर पता ना चलल है। बाकी उनका नाम से एगो चिट्ठी लिख के गइल बिया। लाओ दे, एकरा के तू पढ़ले हो कि ना? ना बाबूजी, एकरा के पढ़ल हम ठीक ना समझनी है, यही से ना पढ़े। अच्छा ठीक। आदरणीय बाबूजी, सादा पढ़ना। हम जानत बानी कि चिट्ठी पढ़ के रहुआ दुख हो। हम अपन कॉलेज के एगो लड़का से प्रेम करीला, वो ओकरा से हम बियाह कर चाहत बानी। रहुआ हमारा भी एगो फोटो भेजले रही, जेकरा के देख के हम जान गइली कि हमार बियाह कइला बिना रहुआ मानब ना। हम होली बाद अपन विवाह मंगल नाम के एगो गरीब लड़का से कर लेले बानी। हमारा सोना चांदी तो ना दे सकलन, बाकी छुट्टी पर सिंदूर जरूर दे सकलन। हो सके तो हमारा के माफ कर दो। नागेशो पता लगाओ कौन के माई इतना दूध पिया दे बिया, तू नीलम बेटी के भागा कर गई। बाबूजी ई सब रउआ चचे होत बा, हम कहत रही कि ओकरा के पटना पढ़े के मत भेजी, बाकी रउआ हमार बात ठीक ना लागत रही। अब बेटा तू ही बतावा, जाना बाप भी हाथा धन दौलत रहे और ओकर बेटी ना पढ़े तो गांव समाज क्या कही कि काली चरण भी हाथा धन दौलत रहते भी वो बेटी ना पढ़ा पाओ। बाबूजी अब का कइल जाओ? अब भाषण देवे की जरूरत नहीं के, तू पता लगाओ तू कहाँ गोल बिया, कौन घर में गोल बिया, तू घर के हुरान भूल दे, पूरा पटना शहर के छान मार, पूरा पटना शहर में आग लगा दे। हमारा तो कुछ समझ में नहीं आवत कि हम कहाँ जाई, आ का करी, आ कहाँ पता लगाई। आंगा ये पता लगाओ तू कहाँ कहाँ जाता रहे, कौना से मिलत रहे। ठीक बा, हम जाता नहीं, पूरा शहर में पता लगावत बानी, बाकी कोई के साथे मिल जाए तो बाबूजी का कइल जाई? अगर वो कोनो लड़का के साथे मिलतिया, तू लड़का के दोनों हाथ, लड़का के दोनों हाथ और दोनों गोड़ काट दिए, ओकरा बाद दोनों आंख फोड़ दिए, तब हम देखम कि नीलम कैसा लड़का के पसंद के ले बिया। ठीक बा बाबूजी, हम जाता नहीं। हाँ एगो और काम करिए, पूरा पटना शहर में स्टेशन कॉलेज सगरी पोस्टर छपवा दिए और ओकरा में 50,000 के इनाम रख दिए। ठीक बा बाबूजी, हम जाता नहीं। ठीक।